नमस्ते, प्रणाम। हम बनी रुआ सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी और रुआ सबके ढेर ढेर स्वागत बा हमार पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल से रुआ सबके नया अपडेट मिलत रहेला, यानी भोजपुरी से रिलेटेड हर सिंगर के गाना प्रमोशन के बारे में न्यूज़ अपडेट मिलत रहेला। तो रुआ सब ऐसे ही पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करें और ये वीडियो के लास्ट तक देखिए और ढेर सारा शेयर करें। और वह सबके बताई का रंग बबलू है समर सिंह जी के गाना अभी फिलहाल में रिलीज हो चुकल बा। समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से समर सिंह और कविता यादव जी के पूरा जुगल जोड़ी बहुत दिन बाद फिर से टांडव मचावे खातिर भोजपुरी में एंट्री कर देले बा। समर सिंह और कविता यादव के रुआ सबके गाना सुने के और बहुत पहले मतलब पूरा काफ़ी ट्रेंड कैले रहे, ऐसा ही फिर से रुआ सबके सुने के मिली का रंग बबलू है। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से एक के रिलीज कर दल गई बा। तो रुआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा शेयर करी का रंग बबलू है। रुआ सबके मालूम बा कि समर सिंह भाई के गाना आवेला तो भोजपुरी में कुछ एगो अलग ही टांडव मचावेला। ऐसा ही रुआ प्यार आशीर्वाद बनौले रही और समर सिंह भाई के गाना सुनी का रंग बबलू है। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। समर सिंह ऑफिशियल से रिलीज कर और बहुत ही ज़बरदस्त वीडियो बनावल गई बा। वीडियो भी बहुत अच्छा वीडियो भी बनावल गई बा और वह सबके देख के काफ़ी इंटरटेनमेंट मिली और होली के ऐसे ही लहार लुटत रही, ऐसे ही होली के सदाबहार बनावत रही और भाई समर सिंह के गाना सुनत रही। ऐसा ही प्यार आशीर्वाद बनौले रही भाई समर सिंह पर और गाना के ढेर सारा सुनी। और लास्ट में ये कहब कि हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा के प्रेस करी ताकि हर एक भोजपुरी से रिलेटेड न्यूज़ रुआ सबके मिलत रहो और रुआ सब जानी कि कब केकर गाना रिलीज भइल बा।